बोला बिनेश्वर भाई, हमनी सबके काहे ले बुलैल है बताबा। बात कुछ ना है सरपंच साहब, छोटकी पुतोहिया जो है से 3-4 दिन से अलगे बना करके खा रहे है। ओकरा कहे के मकसद है कि हमरा हिस्सा बांट दे। अब तू ही बतावा कि कैसे हम हिस्सा बांट दिया है। पूरा गांव हिस्सा बांट करके धर दनी बिनेश्वर भाई, और अपना बजी कहीं कैसे हिस्सा बांट दिया है। अरे धनेसरा, अरे साला चुगल खोरवा, तू हिया नहीं चुबाई से लेबे। तोरा हिया बोलैलको कौन से रे? तू कहीं तोरा हम पंचायती करे ले बोलैलियो है। चल भाग हमरा बरी से भाग। आज ही बतिया बोले में मिचाए लगाओ बिनेश्वर भाई, जो हम नहीं कुछ बोलबो जो। आज ही बतिया तू कोची बोला ही रे साला, तू ही सबसे बड़का लूर कर ही जे बकर बकर बोल रहा है, पी लेना है ता आईना है तो आराम से चुपचाप बैठ, नहीं तो भाग यहाँ से। अच्छा छोड़ा हटावा ना, नहीं कुछ बोलता थी। ए धनसर भाई, चुपचाप बैठ के सुना। छोटका छोटकी अलगे 4 दिन से बनावित खाइत हथिन तो ओकर कहे के मकसद है कि हमारे हिस्सा बांट दा। तोहरो कुछ कहे के मकसद है, हम समझे थे। तू का कहल चाहा? हमारा कहे के मकसद ये है सरपंच साहब, हिस्सा तो बांटना है ही है, चाहे आज बांटे चाहे कल बांटे चाहे 2 साल बाद बांटे, ये तो दुनिया के परंपरा है। लेकिन अभी जेखा कहत हती कि हमरा हिस्सा दे दे तो कैसे दे दिया है? अभी हमार बेटी एगो घर में काज कुमार है, ओकरा शादी ब्याह करे ला है। एखानी तो अपन हड़िया गड़िया लेकर के अलग अलग हो जाता थी, कल चल करके शादी करे के बेरी अते थी, कहते कि हम पैसा ना देबो, कहते कि हम पैसा ना देबो, तो हमार बेटिया को माथा पर है तो कैसे शादी ब्याह होते सरपंच साहब? तो हनिए बताबा। नहीं देता थी खनी पैसा शादी ब्याह में तो तू अपन खेत बेच करके बेटी के निमा दी। हाँ अरे चुप रहने यार, खेतवा बेच करके कर देबे है, हठुआ मन खेतवा की बेच देबे। आई दुगो कंदवा नथी से कमाईता थी से खाली मोगिन के भूरवा भरता थी। अच्छा चुप रहा ने, खानी उस कुछ पूछदा रे का कहथिन कि नहीं कहथिन। का रे बौनन का बजे गल को से सब बतिया सुनानी ने कि तोरो कुछ कहे लहाओ? हमरा का कहले रहते चाचा, जैसे आज हमनी भाई में बंटवारा कर लियै तक बहनी के शादी नहीं करबे हो, छोड़ देबै। बाड़का तो हनी हमार बेटी के निमाह मही से हमहू जान रही, खाली मुहुआ पर चिकना करके बोले से होवा है रे। आज ऐसे तो हनी एक पैसा हमार बेटी के लगा रहनी है न तो हनी के मौग एक पैसा लगा रहलो है। आज भोरे के कहानी कहती हूँ सरपंच साहब, एगो साड़ी बेचे वाला अइले से 1 घंटा हमारे दूरे पर बाजार लगा करके रख के दोनों के मौग एक एगो साड़ी खरीद के छट छट पैसा दिल थी। हमार बेटिया हुमा मुहमा देखते रह गए, एगो सूतुओ कर खरीद करके दिल थी कि हाँ एगो लोला बोला नाना दे ओकरो कुछ खरीद दिया। कौची ओकर खरीद देतिया हल से न कहा, उ खाली साड़ी बेचा हल त साड़ी पहना हथीन से इनखर साड़ी खरीद देतिया हल। चुप राव काहे थे थुनवा फारा है, दूगो भौजाए हती सरपंच साहब में, एगो के ना कहबे दोनों के कहबे। दोनों हमार बेटी से नहीं बोलती, मुहवा फूले ले रहा थी कोची हमार बेटिया खानी से हिस्सा ले लेता है। एगो पागल बौड़ा बेटा है का ओकर हिस्सा ना है, ओकरा खाए ले कहनो ना देती। पूछा तो गोंगा के खाए न दा तो हनी ई तो गलत करा है, कोची गोंगा के हिस्सा ना है, वो आधा के तो हनी के पार्टनर हो बाबू। अरे कहा ही न बाबू, गोंगा हमरे जिंदगी भर जिंदा है, जैना हम मर गए ने तो 2 दिन में ओकरा जहर दे करके मार देता थी। जैसे ने खानी के मेहरारू के लक्षण है, तू धरती पर बच जाए तो देख ले कि ठीक भी सरचा का हाल है। हे हम एक दिन चल गई सड़ुआ ही खांसी खाए, ओने से लिए दूसर का दिन से देखे कि गोंगा ओहारी पर बैठ करके आमो ढकार रो रहे है, ओकरा राते से खाए ले न दिल हाल। बताही तो ऐसा ऐसा बतिया आदमी नहीं बोलते हो। हाँ हाँ गोंगा तो मारिए देता थी, कैसे तो तोर खानवा ने पुतैयन जहर मिला देतू, जरा सा थरके रहिया। अरे साला धनेसरा चुगल खोरवा, तू यहाँ से भागना कि ना भागना, देख ले तो उठा करके मार दो सीधे कपड़ा फट जीतो। तू हमरा चौवाई से लेबे ना है रे। दूसरा ही ये चीजवा होवा ले जा हनी पंचायतिया करे तो खूब चुआस ले हनी, अब अपना भी फटा हो। हम मर देते ना, तू बड़ी फालतू बात ये बोला ही होता न गरमा जाओ चुपचाप बैठे ने। अबा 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 बाबा बाबा दे साला साहब के साहब चीता तोरा यही चीता लगल हाव। अरे अभी बांधे ने रे, अभी जानवर खोले के टाइम हो गला, खोला ही है ना। बाबा डुल डुल बाबा डुल डुल डुल। लगा हो गोंगा के कुछ दिमाग काम करा हो जी, देखा है जानवर के ऊपर कितना ध्यान दे हो। आदूत कुछ न दिमाग काम करे सरपंच साहब, जे बुझे तो से कर तो। अभी तक अपने से लैट्रिन करा है, लैट्रिन लगता तो करता अबा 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 अबा, और नहीं ध्यान दे लियो पैंट उठ ना खोल लियो तो पैंट में हक देतो। आप बेचारा का करे मतिये ना है जे बुझाए से करा है, तब तोरा का कहेला रे बड़का बजिया के हल्का से सब बतिया सुनानी ने। हमरा कौची पूछा है चाचा, जैसे जे 4 दिन से अलगे बना के जे खा रहे है सेकरा ने पूछा कि का कहला है कि ना कहला है से। हमरा तो कहे के विचार यही है भाई कि जैसे चल रहा तैसे चले दे। साल भर बाद बहन के शादी करके अगर बंटवारा कर ही लहो तो कर ली है। अलगे बना के खा रहा है केकर कारण मेहरारुआ से ना पूछा जाब लड़ा हवा ता बोला हना दे हवा कि तोहनी दोनों के मग भतर के बैठा करके खिला रहा है तो काहे के बैठा करके खिलाई हुआ। इससे अच्छा हुआ कि अपन कमा अपन खा। ओखनी कमा ती त मानो हम बैठल रहा या हम बाहरवा कमा ये त कमा करके दे या त पूंजिया खेतिया में लगाए कि ना लगाए से ने पूछी। हम काहे लगी पूछे तू काहे ना पूछी। जब लड़ा हो तब तो कहबे करो कि तोहनी दोनों मग भतर बैठ करके खाही। चुप रहा ना बोला हो आदमी तो यहाँ बोले कहा हाँ बोल दिलियो नहीं तो लाग जी तो भाग से मूंग झरल है खेत में से मौग मेरा रू चल रही है हमारे दिन दोपहरिया तोड़ ले कहनो दोनों बेकत गेल है खेतों पर जरा होलकी मारे कि हाँ जाई कैसे का हो रही थी कि नहीं हो रही थी से। जीते कैसे कहीं लहरिया लगी थी ता आय रे महाराजवा के बेटिया है। महाराजवा के बेटिया नहीं तो का लंगवा के बेटिया ये हम लेकिन केकरो तो ना सुनवाए। नहीं तो सुनवाई तो निकाल जो हमार घर से। तोर बापा यहाँ सोनमा के ढेरिया ना रख दल को कि फोड़ फोड़ के खाए माही रामाही तो कमाही पड़ता। मानो ई घरवा में रहे तो कुछ न कराए हो एकदम सुतले खा है ऐसा तू एकदम एक साइड बोला ही न बाजी। कौची एक साइड बोला ही रे साला भकर मुहा सब तो तू आग लगैले ही। तू घरवा में रही तो ना देखे कि हाँ हमार मेहरारुआ का कराए कि ना कराए से। भोरे उठाए तो हमार बेटी चूल्हा चौका करके खाना बनावा हो बड़की उठाए तो जाकर के गोबरा मारी कराए। तोर मेहरारुआ का कराओ से ने तू हमरा का उठता और रानी महारानी नियन बरस करके एक थरिया लेकर के बैठता नहीं चलतो बेटा। नहीं चलते तो तोहनी के कोई चलावे कहे था। हमार हिस्सा बांट दे हम भूखले मरवा तोहनी के कुछ कहे जीवो तब ने। यही ला तो फूल नहीं अभी न लहरिया मारा हा खाली अलग होए भर दे रही फिर तो टिटहिया नियन उड़े लग माही कखनी सुथमी कखनी उठमी से तोरा कोई देखता नहीं। अलग हो गेला के बाद अपन कमा करते न बाजी तू कर दे मही कि परनारवा कर देता है। साला भाई से मारा तू मेहरारुआ ला भाषा बोला ही त तोरा कहे ला नहीं कहो से साफ साफ बोली काहे न। एकरा कहे के मकसद है कि हमरा हिस्सा बांट दे तो कहे थे आप कैसे कहे। अरे साला लंगड़ दिना मरलियो ना कि अबरी तोरो हो गोड़वा टूट जीता। तू यहाँ पंचायती करे नहीं कि केरो घर बिगाड़े नहीं रे ओकर बदल तू बोले वाला हो गनी है ओकर मुँह ना है। बाबा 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 आगे बेटा आगे देखी भूख लग गए गोंगा कैसे कैसे कर रहे दही खाए ले खाता है। तू कैसे समझ गेल हो कि ओरा भूख लगले से ऐसे कर रहे। ओकर भाषा खाली घर भर ने हम ही समझाई सरपंच साहब देखे ना मुँह में पीट रहे कि हमरा भूख लग गया। दीदी चा बा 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 जाय न पगल ठेठा खाए ला देवे गेलो ना जा करके खाए काहे ना हमरा जुगुन काहे ला बकर बकर कर रहले हैं। देखे था ने अखिया के सामने सरपंच साहब कि एखनी गोंगा के कितना ख्याल रखा थी। हम गलत ना कहलिए सरपंच साहब खाली हमरे भर जिंदा है गोंगा गहना मार के लिए नहीं तो 2 दिन में एकरा मार देता थी चाहे खैला भी ना मार देती चाहे तो जहर दे करके मार देती। कहा कोची चाचा गोंगा तोहरे जिंदगी भर जिंदा है सब सेवा पानी नहीं करता थी हो। नहीं करता थी से तो दूर के बात है बाबू आज कहाँ करे था थी अखिया के सामने देखे था यही। खैर कोई बात नहीं जब तक बचबे तब तक गोंगा के सेवा पानी करबे मार जीबे तो दूसर बात है। अरे छोड़ा हटाओ ने सब बात जब बतिया करे बोले ने सब बतिया पहले करे ना हमरो कौन जाए ले हो लेट हो रहा ले का कहला रे छोटका। अरे महिला हो एरा बार बार हम छोटका कह दे। अरे हाय तो मंझले लेकिन हम अन्यो सब छोटके छोटके कहे छोटका तो गोंगा न होले सरपंच साहब। अरे छोटका कैसे कहते हो फिर भी वो महिले न होले हो। बोल वो बोल तुम साफ साफ बोल का कहेला हो कि ना कहेला हो से। हम तो यही कहबो जैसे चल था ना वैसे मिलजुल के चल एगो बहन हलो शादी ब्याह कर लेता हल और बात बाट बटोरा कर लेता हल 10 गो अच्छा भी कहतो हल और बाटन भी अच्छा लगतो हल। हमरा साफ कहे के मतलब है बाजी कि हम ना रहे एकनी साथे। ई अपन बेटी जन्मल के त कैसे ब्याहते पूछते से हम एक ठीका ना ही ले ले। मार के गोड़ा तोड़ दो कोई कुछ न कर तो सुन ले जरा ठीक है। हम बेटी जन्मैली एकरा हम कैसे ब्याहवे पोसवे से हम न समझबे लेकिन तू हमार संपत्ति में हिस्सा ले वाला कौन ही गे चंद्रा के नानी। रात मर देता है तू अपन तो हम बोला हो ये अपन तो हम बोला ऐसे पंचायती होते हो ना हो गए पंचायती सरपंच साहब तू जा अपन घरे देखे कि कैसे हमरा से हिस्सा ले ले है इसे मार के गोड़ हाथ तोड़ दो दोनों मौक बता के सुन ले जरा नहीं तो निकल जो हमारे घरवा से आज निकल जो आज। मानो हमनी के खाली काहे कि निकाल जो घरवा से अब बड़का बड़की तोरा मीठ तू हो निकाला तो सबके निकाल घर से तू अपन रख संपत्ति। अरे छौड़ा तोरा ज्यादा पैसा के गर्मी हो गलो है। पहले मौगी बोला उसे बोलिया में लाशा आओ, मौगी के काहे ने समझाई? कौची मौगी के समझावे काहे हो? तोर मौगी बड़ी चिकन हो, बजा तो पलटू राम है, कभी एने पलट जाए कभी ओने पलट जाए। आज से 1 महीना पहले बाहर से मैलिया सरपंच से बड़का बड़की के 1 खचिया बजे शिकायत कैल का कि ऐसन हो औसन हो बेईमान हो गलो है। आज वही मीठ हो गले हम तीत हो गलिया वाह। कौची पलटू राम ये रे, जे गलत करवाई से पर नहीं बोलबो छोड़ देबा, खाली तोर मेहरारू के चलते हमार घर फूट रहा है। तोर मेहरारुआ के इतना अख्तियार है बाजी की कुछ बोल देता है। मेन तो ओकरा वोल्टेज हियाँ से मिल रहा है, जब बेटवे सही ना हो तब पुतोहिया के कौची कहाँ है। प्रणाम भैया। प्रणाम। तोहरा हम का कहलियल कि जितना हो सके सवेर घरे अइहा, तो तू 12 बजे आवा। हा अरे गाँव पंचायती होई था लोग गाँव में, वही पकाल दिलकाथुन से लेट हो गलो। प्रणाम मामू। प्रणाम मामू। खुश रहे जो काय तो नहीं अपने में लड़ा बजड़ा। अरे कौन मार के लंबा चौड़ा परिवार हो गला है, नाती नतनी पोता पोती वाला जो हिस्सा बाटे बाटे कर रहा है, पागल कुत्ता काट ले आओ मार जेवा सला ढना करके। तब आइबे कैला है पूछा ना, ये सब तो सलाह हमर नाक कटा करके धर दिल तू। औ का नाक कटवा दिल कथिन, सब तोहरे गलती हो। जरीपन से पढ़ाईला लिखाईला ना हो, लाठी पकड़ा दिला भैंस चरवैला और भैंस मारा नाम भी धर दिला, तो घड़ी लाठी मारबे न करतो। अरे पढ़ल लिखल लड़का रहा है जे न समझे, इस सब अनपढ़ गवार जाहिल तो हाथिन का समझता थी। सही बात है भाजी, संस्कार के इनका में बहुत कमी है। शादी ब्याह हो के अभी मेहरारू घरे में ढुक ले, को बालो बच्चा न होले और कातिन हिस्सा बांट दे, ये छीछे के न कमी है। हमरा जे तोहानी दोष दे रहा है तो कोचिया में एखन के पढ़े न कहा लिया है कि एखन के स्कूल नहीं भेजा लिया है। खैर बड़का न पढ़ले घड़ी परिस्थिति खराब हले, हाथ में पैसा न रहा है, बुढ़िया अलगे बीमार रहा है, बीमारे बीमारे दाँत खिसोर के चल भी गेल। लेकिन छोटका के पूछा तो एकरा कहाँ कहाँ ना नाम लिखैलिए, बोध गया लिखैलिए, दू महान लिखैलिए, लेकिन पढ़बे नहीं कैले तो का एकरा घोर करके कोई पिला देता है। देखा बेटिया पढ़ रहे ओकरा हम पढ़ा रही कि ना, कम बेसी से जैसे हो रहा। यही न कही जी, पढ़ा लिखल लड़कवन रहतिन से जरा समझातिन, पढ़वल लड़कवन तुरंत ले लाठी तैयार हो जातिन, डूबते में ररुवन के काना माने लगातिन, हमरा देखल ना हो। कहा हा कोची मेहरारू के कहना में लग गेल थी कि अगर तू कुछ बोल देला ओकर मेहरारुआ के तो तुरंत लाठी लेकर के तैयार हो जाती कि तू हमर मेहरारुआ कैसे काहे बोल देनी। ए हम तोरा बतावा यो, हमर दुआरिया पर एगो बाबू साहेब हथिन, 3 भाई हथिन, सब के सब नाती पोता वाला हो गला थीन, और तीनों भाई के 2 भाई के बेटी के एगो भाई के बेटा के नौकरी लग गलो। तब जाके 10 दिन पहले बंटवारा कर कथिन, और से वो समझदारी से और कोई जानवो न कर कथिन कि भाई में भाई बंटवारा कर कथिन है। देखा आजकल जे शिक्षित परिवार है ने वही सुखी परिवार है। एखानिए जे हिस्सा बाटे बाटे करे थी कितना सब कमा करके बना लेल थी है। 2 बीघा बाप के जमीन है ओकरे में न बढ़ता थी। आओ कोची बढ़ता थी बाबू ना, अभी तक ला घर बनैल थी न कत कट्ठा जमीन खरीदल थी, तो हमरे संपत्ति न बढ़ता थी। अच्छा छोड़ा हटावा नहीं रे बाबू, तो ला समझावा यो बात के समाज। पेड़ में जब तक पता रहा है ना तो शोभा है, और गिर जाए ना तो गनौरा हो जाए, गनौरा वैसे ही तो नहीं गनौरा हो जाबा। साथे में जब कुछ कर पावे न कर रहा तो अलगे होके कितना संपत्ति जोर कर लेवा से हम जानते नहीं आई। ज्यादा तो इज्जत के बात है कि घर में एगो राजकुमार बेटी है ओकरा शादी ब्याह करे ला है, और सब साला हिस्सा बांटे ला तैयार थी, तो गाँव घर टोला टाटी गोतिया न ये सब हंसबे न करता थी, और हंसत भी हती, सब साला के कुछ पता चला है। अरे बड़ी टाइम होवे तो हमरा कहीं जाए ला हो, तो ही भगिनवन से पूछन जी का करता थुन कि नहीं करता थुन से। भगिनवन तो दोनों मुड़िया गौड़ के बैठल हथिन, जैसे लगा मेहरारू खानी हथिन, बोला काहे ना रे का कहला तो निके। उ कुछ होवे कुछ रहे मामू, अब हम एक साथे ना रहबे, बाड़ी उपसहलिया हिस्सा देथिन या ना देथिन हम जाके नैहर में रह लेबे। बोलमा कर बकर नैहरे में जाके रह जे भाई, नैहरवा तोरा काई दिन कम देता हो से ना बताओ, बेटी ससुरारे में शोभा बेटा। उ तो ठीक है मामू, लेकिन एखनी हमरा साथ जैसन जैसन खेला खेले हथिन, हम जहर खा के मर जेबे तो मर जेबे, लेकिन एखनी साथे नहीं रहबे तो नहीं रहबे। बहिन के जहर खा के कहे ला मरमी ना साथे रहे के मन त चल अबरी बाहर तोरो साथे ले चल यो दोनों गोटा रहबे, बहिन के मार जीता। बस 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 देख लेल है ना, यही में हमरा ही घर फूटे तो मेहरारू जरी सु कुछ बोला तू तो मर्दाना तुरंत साट ले लेता तू, ही ना देखता तू कि जायज ना जायज के कर है, यही में मनवा बढ़ जाए मेहरारुअन के। मनवा बढ़ा करके रख ले तब ने बोले थे बाजी, हमर मेहरारुआ नहीं बोले था। तोर मेहरुआ नहीं बोला हो, तोर मेहरुआ बोला हो जे तो पूरा गौवा हन हना हो। कल एकरा खाए पर जे थरीवा छीन लेलकौ इतना हो लो जे मेहरुआ के दवाई हो, मेहरू के तो गुलाम तू ही भड़ुआ कहीं के। अरे भाड़ुआ नहीं बोल ना तो मारबू के मुँह में पीछे के घूम जीतो। कौची पर तू घमंड कराई रे? कौची काहे कि मारो मुँह में जब पीछे घुर जीता, टीबिया हवा देहिया में गोस ना हो बोस बनही और भीड़ मी भीड़। अरे निर्मोसा पैसा मुठिया के रख ले लिए तब बोस बनही। आज हमर मर्दाना में ठेक के बताओ तो तोरा लीलवे लगा देहिया। ए जी समझावा ने जरा, तोहरे से सुनता तू। आज से 4 दिन पहले जे लड़ाइया होले से कैसे होले, ऐसा ही न बाता बाती करते करते फैटा फैटी कर लेती। आज फिर वैसी वैसी लड़ जीता थी, जरा डांटा ना। कहाँ पैसा मोटिया के रख ले जे साबुत दमा ही नहीं साबुत होले ने तहाड़ के मारो दोनों मौगी भातरन के। साबित तो है ये, और ससुराल में तू जमीन खरीदनी है चुप पे चोरवा साला, ऐसी तोर मेहरारू का आओ कि जाके नैहर में बस जीवा। अरे लंगटा नियन करे जे मैं तोहनी बोला करके हमनी के बेइज्जती कर। हाँ आइलियो तकनी से एक लोटा पानी तक ना कोई पूछना है, तो के संस्कार है ना, और लड़े ला कितना जल्दी हो जा। ए बिनेसर भाई एगो कहवतवा है ने कि मरल मुर्दा घाटे पहुँचावे में सीधा है। ई सब के हम देख लियो माती मिले वाला ना हो, हिस्सा बांटे में फायदा हो। कहीं अपने में लड़ झगड़ के कान कपार फोड़ लेते हो तो और घोर बेइज्जती हो। तब का करते जी, कहवतवा ना कि डूबते के लगाओ ठौर ना माने तो दो धक्का दो, और बाप रे बाप दोनों के दोनों इसने। हम तो कही कि एक ही हुआ है, चुपचाप से आँख मुन के एकनी के हिस्सा बढ़ दा। तू कहेला माथा पर के टेंशन ले ले रहा, कतोर बेटिया के सदिया ना होता है। देखा एखानी अपने में लड़े लगालती से आंजनी ओने रो रहा ले। रोते ना बाबू, एखनी ऐसे करा हथिन तो ओरा कुड़न ना लगा है। तू काले रोबे थी गे, चुप रहा। तोर बाप अभी जिंदा ही हो बेटा, बाप के बचते भर इतना टेंशन ना ले। अभी हमार गाटा में इतना दम है बेटा कि कमा करके मेहनत मजदूरी करके तोर सपना के हम पूरा करबो। आवा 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 आवा। अच्छा तू जो ने जो इन्हें लड़ाई उड़ाई नहीं होवे थे हो। अब अब अब। देखा तो हमार भांगना गोंग ऐसे रहा कितना लूर है, ओ कर रहा है कि लड़ाई हो गलो। एकरा लूर न है जी, कितनो दूर जनावर चल जी तो ओरा घुमा करके ले आवा है। ये हमार यार है, आओ यारवा यहाँ आओ। बाबा आवा आवा आवा। हाँ हाँ चलियो चलियो, जानवर खोले के टाइम हो गले है। तब चलाइयो बिनेसर जी, आज तो टाइम हमार बर्बाद होइए गेलो। ऐसे कैसे चल जीवा सरपंच साहब, जब एखन के हिस्सा बांटी ले तब हिस्सा बांट करके जीवा है कि अब हिस्सा बटे तो जी, अब कल बटे तो गांव के 2-4 आदमी क्या बुला लिया और इनका जाए ना दिया, भगीरन के हिस्सा बांट के जीता की। ने जाए था महली कायल है, कल देखा लियो कि तो दुआरिया पे भीड़ भाड़ लगल हलो, कौची लड़ाई होत हलो कि पंचायती होत हलो? पंचायती होत हले दीदी, सब सरपंच भाई सब आइल हलथिन। कौची हिस्सा बटे थला? हिस्सा कल ना बाटे थले दीदी, आज बांटता। वही भाई बाबा पकलथिन लावे लगी, जाही रोडवा दने देखे काज नहीं आवे थथिन कि ना। ना ना बाट ले दू रोटी काम खाए, बाकी शांति से तोरा आमा महली जौन तोर कबर कासिन गोतनी हो कि तोरा कहियो ना फलियत लेवे देता। सही कहा दीदी, एकदम काबर कौसिन है ये है। खानमा खाइत रहियो से थारिया छीन के एकदम 4-5 एड़ा मारको से एकदम कहार गेलियो दीदी। मर्दानवा टुकुर टुकुर देखत रहे से कुछ ना बोला। ता तोर मर्दानवा ना हलो है? हमर मर्दानवा ना हले दीदी। ना ना एकदम ही सब बांट ले, तू तो फूल फूल आजमाई मांगली तो मर्दाना बाहर में रह करके 20 रुपया कमाओ, तोरा कहियो कामी हो तो मांगली मार जीता थे कानी ढाना करके देखिया ही ना। तब धनेश्वर जी बैसाखी पूरा चल रहा है ना, ताड़ी उड़ी पी रहा है? हाँ चलते हो मिला जुला के, बढ़िया ताड़ी रख ले घर, एक लवनी फूल दो वाला, चला न पीवा। अब हिस्सा बाटे ला यहाँ बैठ गला, तब हिस्सा बांट लेवा तबे न चलवा, रख ले रही पीवी की। अरे धनेश्वरा आप तो करेजवा तोर एकदम एक मुट्ठी ऊंचा हो गलो होत रे, कि आप तो एकरो यहाँ हिस्सा बंटवा दिलिये। आदूत भैया हमरा बारे में उतना गंदा ना सोचल करल कर हो, हम दिल के साफ आदमी ही हो, जे कुछ रहो जे मुँहे पर बोल दियो, मन में गुरा नहीं रखियो भैया। कल हंसी मजाक में कुछ बोल दिलियो तो तोरा दुख लग गलो हो। अच्छा छोड़ा हटावा नहीं, उतना सर समझ में होवा है, बैठे के बाद 12 बजे ना करवाता माने लगतो। बुलाओ बुलावन जी करे के तुम हिस्सा लेवे लायक नजर पर थूम। मांझली के देखा लिए कि ओने रोडवा देने जाए थी। अरे आवा है तब तक तो शुरू करा ने, कानो कर भाईवा की बाजी आ रहा से गेले रोडो पर से लावे। बोल बिनसर भाई, तू कोई बेटवन देने रहमी कि तू अलगा ही रहवाही? हमर दोनों बेटा में कोई दूधवा के धोवल ना है सरपंच साहब, दोनों को मेहरारू उतने फेट वाला हथी, हम केकरो देने ना रहबे, हम असगले रहबे। चला ई बात क्लियर हो गले, तू अलगा ही रहा। कही थी कि का हिस्सा लगे भा, 2 गो कि 3 गो? 2 हिस्सा कैसे लगते जी, 3 गो भाई है तो 3 हिस्सा न लगता है। वो गोंग है पागल है, एकरा मतलब का ओकर हिस्सा कहीं चल जीता है। तो 3 हिस्सा कैसे लगाई बिना सरचा, ऐसे तो 4 हिस्सा न लगावे पड़ता हो, तू कहाँ अलगा ही रहबे। हाँ सही कहने बाबू, 3 हिस्सा कैसे लगते, 4 हिस्सा लगते, काहे कि हमरो हिस्सा चाहिए न। और सब पंचों से हम हाथ जोड़ करके कहे थी कि 2 बीघा हमार जमीन है, सर हम 1 बीघा जमीन हम रख लेवे, जब तक बचवे एखानी के हम हिस्सा ओकरा में नहीं देवे, बाकी मर जीवी तब तो एखानी को होवे करते, बाकी 1 बीघा जमीन है, बाकी तीनों भाई कैसे बांटता थी कि ना बांटता थी अपन समझती। नहीं नहीं बिनेश्वर भाई, 1 बीघा तू रख ला, सब कोई दे कि एगो खनिए दे थी, हमरे ही बंटवारा होले हल तो बजिया 15 कट्ठा निकाल दिलिए न हो, फिर बजिया गुजर गए तो हमनी तीनों भाई 5-5 कट्ठा बांट लेलिए। राखबे नहीं तो कैसे होते हो धनेसर भाई, एखन तो हाड़िया गाड़िया लेता थी नहीं समझ में अती तो भागी थी बाहर, अपन ओनी कमाईता थी खैता थी रहता थी। हम बुढ़वा कहाँ जीवे कमाई खाए, जे रहते डाटा कट्ठा सेकरे में कबे खेबे हो, एगो गोंगा है, एगो हमर राजकुमार बेटी है। रखा ने बाजी, तोहरा कोई माना कर रहा है 1 बीघा रख ला, लेकिन ये गोंगा के काहे ला हिस्सा लगा रहा है हो, न एकर बाल बच्चा न एकर शादी ब्याह होल है, कौची करते ये हिस्सा लेकर के? कौची करते हिस्सा लेकर के, मनो गोंगा के मौक में हारू ना है तो पेटो गाड़ ना है रे, जिंदगी भर खिलामी तू गोंगा के। मेहरारू से गोंगा से इतना घिना हो कि फैले से कुत्ता नियन खाए ले दे हो। नहीं नहीं, गोंगा के हिस्सा मिले के चाहे कि फिर ओकरा और न कोई लगैता थी। मार दे तने तो नहीं ऐसा बोला है कि 10 हिस्सा लगता है, 1 बीघा बाजिए रख लेल क्या, 1 बीघा में कहें कि 3 हिस्सा लगता है, तो क्या क्या कट्ठा पड़ते हो, एरा सचा हटाओ नहीं खेत बढ़ता है, रख लेते सब बाजिए। आ हा हा हा, तो केकरा कहा ही बेटा, खरदानियल पैसवा लगा करके 2-4-10 कट्ठा से हिस्सा बढ़ा करके खोजही। आज हम 5-5 के घेरा में कह करके जा रही है कि अगर बहन के शादी में तोहानी खर्चा नहीं देनी तो ही खेत बेच करके हम अपन बेटी के शादी करबो। खेत बेच के शादी करवा तो कहा 15 लाख तिलक देवाई, 10 लाख तिलक देवाई, कि जैसन परिवार बा वैसन के में करवा। तो तोरा कहे के मकसद का हो कि लंगवा बुचवाही धर लिया कि बेर बेर फिर हमरे दुआरिया पावे ठुन के। अरे अब तो हनिये समझ बूझ के शादी कर दिया, कहे ले खेतवा बेचतो कहे थइये हो। हमर शादी ब्याह के लेकर के टेंशन ना लेथिन मामू, हम नौकरी ले लेबे तबे शादी करबे, खाली हमर पढ़ाई लिखाई के खर्चा एखन उठा लेथिन। अरे चुप रह बेटा, काहे लेखनी भी घी घिया, हाँ 1 रुपया तोरा कोई खर्चा ना देता, अगर देवो करता तू भाईवन तो एखन के मेहररुआ न देवे देता तू। हम अभी तोर जिंदा बाप हियो न बेटा, तू टेंशन काहे ले रहना है, तू जितना पढ़ाई पढ़ेला तू पढ़, खर्चा हम देवो बेटा। पूरा मिनिस्टर बन जाए से हम जानत नहीं आओ। अरे चुप रहने, काहे फालतू बोल रहा नहीं, यही सब बातें सुना होता ने बाजिया काबड़ा हो। अबा अबा बाबा बाबा अद सलाबरी तोरा प्यास लग गलो रे, यहाँ पानियो तो नहा। अरे बेटा रे जरा बाबू ले 1 गिलास पानी ले लाई तो। तू संभाल जाया कर भाषवा ना, हमनी के पाते न चलो कि का बोला हो। एकर भाषा खाली हम ही समझाइयो जी, कोई न समझ तो एकर भाषा। ना ना वैसन बात थोड़ो है, अरबक भाषा थोड़ा मोड़ा हमू समझ जाए कि आ बा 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 बाबा ना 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 गंडा गंडा। अच्छा ना जो ओकरा भी बैठ ले पानी पी। ताप तो हनी कोची का है रे बड़का, बापा के हिसाब से 4 हिस्सा लगता। 4 हिस्सा लगते तो काहे ले 2-2 4-4 कट्ठा बांटते हो सरपंच। ठीक है तो छोटका भाई का है कि बजिया सब जमीन रख ले, जहिया बजिया मारते तहिया सब भाई मिल करके हमनी हिस्सा बांट लेवे। चल ये भी बात ठीक हो, तोहनी अपन कमोक हो। जैसे जमीनवा नाय बांटते नेबड़ा भाई तो हमरा घर बनावे ला नहीं है तो कहाँ बनैया, सबके घरों में गुजारा हो जीते हो, एक जगह रहता थी तो फिर लड़ता थी। अरे सर घरों बनावे ले जमीनवा ना देते को, तोरा बनावे ले तो जाकर के पैनिये तर बनाओ, अगर बड़का भी बनावल चाहते तो जाकर के पिपरा भी जमीन है जाकर के हुमा बनावे, आई वाला पुरानका घर छोड़ दहा गोंगा के। चल तो घर के जमीन है तो जरा जरा जमीन पैसा अपन अपन बनावे जाए जो। चल त अब जमीन के फैसला होइए गेलो तो गला पाती अर्तन बर्तन भी बाट मा तो निकाले जाए जो हाली हाली। गला पाती पूरा भार कोठी भार से देख लहा ने जा करके, 4 कुंटल चाउर खरीदलिए से सब ओरा देलथी, एक बोरा चाउर बच रहे है। आ गेहूँ इन साल होल कहाँ लगा 15-16 मन गेहूँ होल से 7-8 बोरा गेहूँ भी बच रहे है, बांट दे है। अब हाइये ना आते बांटते को जियो, हम घरों में रहे थी तो हम देखे ना आइया। एक काम कर, खाली एक एक बोरा गेहूँ हमने के दे दे, जो तू सब रख। चल हटाओ, गला पानी वाला सिस्टम खत्म हो गलो। लोटा थारी बर्तन जो भी है उसे फटाक से निकाल और बांटिए दियो। और काय को जानवर रख लिया बिन सर जी? अदे सरपंच साहब, लोटा थारी बर्तन कोची बांटते? एखन तो पैसा गड़ गड़ के रख ले थी जीता थी, बाजार खरीद खरीद के ले ले चले थी। हम कहाँ जीवे खरीदे, हम पैसा रख ले जाए। लोटा थारी बर्तन कुछ न बांटते। और जानवर के बात का आते, एगो भैंस है, एगो करू है, एगो गाय है, ये सब हम कुछ नहीं देवे एखनी के, यही तो हमर गोड़ हाथ है। आए जी, कुछ तो बांटबे न कैले ते हिस्सा बांटे के मतलब कौची होले जी? हमरा तो कुछ समझे में ना आवे थो। कौची तोरा समझ में नहीं लो बाबू? यहाँ तू चमचा बने ने है ऐसे ने का? एरा में चमचा बने के कौन बात है? जब हिस्सा बटा है ने तो एक गो चम्मच भी बटा है, तो जब कुछ बांट ही न रहा है तो हिस्सा कैसे बांट रहा है? एगो कहावतवा है ने बाबू कि जैसने मैया वैसने धिया, धो धा के नतिनियों के दिया, जैसने बहनी हो तैसन तू हा। कोची बाटे कहा? बहनी के कितना चढ़ाई लाल बर्तन से ने बतावा तू हमरा। छोड़ा हटावा ना भैया, कहे लगी तो ओकरा साथे मुंह लगा रहा है ना, कुछ देता है त देखला है ना लेता है कि लिखला है ले लेता है। देखलाहा लिखलाहा बड़का तू कोची करनी? तोर किस्मत में लिखल हो महल में रहे तो खूब रहे ना, हमारी झोपड़िए में रहबे। चराख नहीं ज्यादा हमरा भी समझ ना। छोड़ा हटावा ना, जितने बात छिलवा उतने छिला है। आज के बाद बाबू अपन अपन होइए गए ना है तो कमो खो सुख शांति से रह। आज के बाद हम लड़ाई देखना चाहिए, समझ ना। अब सब आपा आपी होइए गेल थी, तेकरा में लड़ाई झगड़ा के कौन बात रह गेले का सरपंच साहब? हाँ भाई, एक पेड़ के तीन डाली, तीनों अलग अलग काट के बेच रहते ना, पेड़वा से कोनो मतलब रह गए? अपन काम आथिन अपन खाथिन। आप सरपंच साहब, आप तो रीनो बिनो दिनो दोपहरिए चलता थी, खागड़ा पता ही चुन ले तू देखिया है ना। अब एखनी कुछ करता थी तोरा ई सब से बोले ला ना। हाँ, हम एकरी बहन के काहे बोले जीवे खनी से कुछ कर था लावा तो खनिया हो तो रबरी। आबा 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 बाबा आबा डुल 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 आडुल। बहन के गोंगा के हिस्सा बटा गेला, गोंगा डूल डूल के ले चला, ओकरा कुछ पता है? चले जाए जा, और कुछ पता होवे का? वही धरती पर सच्चा इंसान है, न बेईमानी न शैतानी न छल न कपट, अपन जिंदगी आराम से जिया है। रुका ना सरपंच साहब, चाय बनवावा यो पी ली है तो जी है, जरा चाय बनाओ बेटा। ना ना ये बेसर भाई, चाय हम ना पियो, मत बनवाओ, एकरी बहन के सुगारिया हमर बढ़ जा। देख लेला ना बाजी, कहा ली कि हम पैसे गड़ के ना रख ले हिया, एको महीना हिस्सा बटला ना होला और देखा हा ईटा उटा गिरा लेल का। अब ओकरा ही पैसवे हले तो गिरा लेलके, तोरो ही पैसवा तो तू गिरा ले। हमरा ही कहाँ से पैसा आली बाजी? निर्बसा धुरवा बन के बहिया बैलियन खेतिया में खाटा हले, एको धुर देबो न कर के। का धन है सर भाई, कोची बोला लो बड़ी लगा गरम होवे तले। यही सब बतिया हलो, आ कुछ की देखला बाजी की तो महिला मंजली पैसवे गाड़ के नहीं रख ले हले तो ईटवा कहाँ से गिरा लेलके? अरे पैसवा तो कम बेसी से दोनों गाड़ के रख ले हथी हो, कहीं कि महिला बाहरवा कमा ले तो जरा ज्यादा रख ले है, ई का ना रख ले है का तो कोची। तो कहलिए तो कि तू पैसा उसा गाड़ के रख ले तो तू ईटा गिराओ। हाँ ठीक है, तो कहानी यही सब ने मेहरा हल थी हो धने सर भाई, जे घरवा से निकला न हल थी निकला, आवाज देखी हिस्वा बांट ले थी तो कैसे लुगे लाते दौड़ल चले थी दिने दोपहरिए, एगो बढ़ना लेकर के जा रहे, एगो से खागड़ा टांग ले आ रहे है। अलग अलग बात तो गरीब बहन के टिटहियन नियन उड़ी लगा थे, एगो तोरे घर के सब घर के ही बात है हो। ए छोटकी, तो दोपहरिया में गंदौरा फेंका है हिया। जाए थली ओने मशीनमा दने दीदी, तो वही सोचली कि जरा ले ले जाहिए। लगा ईटा उटा गिरवा देनी पैनिया पघारवा बनाई इन साल। बनाइबे ना त कैसे कहो ते दीदी, हुमा निमा हो जीते हमरा इतने ईटा गिराइली से सब निंगोड़ा निंगोड़ी देख के जाले थथिन, भूसा होइल हथिन कि आए कैसे इतना ईटवा गिरा लेलका। गिराइते न त काकेरो दूसरा कमाइया गिरा रहले है कि अपने कमाइया गिरा रहले? निगोड़ा निगोड़ी जाके आथी से काने गिराथी और खानी कमाथी से का भूसा हो जाए। ओही न कहियो दीदी, हहास बड़ी बेकार चीज होवा है। देखिया है ना दीदी, कहना हमरा ले दे के एखनी बैठाइत हथिन। जहिया से ईटा गिराइलियो है जहिना से बड़की गोतिनिया बुढ़वा एकदम जार जार करत रहथी, लगा है कि एखनी के मिचाई लगल है। जारे वाला के जारे दे, तू अपन काम करते रह। अभी न तोर बड़की गोतिनिया मिललो से कहत हला कि देखला दीदी का तो पैसवा गड़ के रखला ही ना हले, तो दाना दान ईटवा की महीना में कैसे गिरे लगले। त कलाहा ना दीदी कि इही एगो गड़ के रखले हले, तुहू कुछ गड़ के रखले हई त तुहू बनाओ। कहालिए ना त का कि ओकरे मर्दनवनियन हमर का हुंडिया कमा के रखले हले से गड़ के रखती हाल, हमर तो ढेला फोड़ाल है। खैर देखिया हा दीदी, जे भाई से बेईमानी करके बना रहे ने ना भोगता थी ना, और इतना चमक के का के चाल गेलो। तू कहा ना हा दीदी, उ निंगोड़ी केतना हमरा से अलगे हो गेले तैयो हमेशा हमरा से रगड़ लेत रहा। जहिना उ असगाले में पकड़ा गेले ना, जहिना ओकरा आहाड़ के मरवा भातरा बाहर चलिए गेले ही। ता ओकर मर्दनवा बाहर चल गेले हे। त जीते न त का करते दीदी, यहाँ एकरा गुजारा है, खेतिया न करल कराल दीदी, त सासुरा सब खेतिया लेल के छीन त उ करते कोची कौन चढ़िनिया गरिया गरिया के कहाँ भेज के, मुंबई भेज के कि लुधियाना भेज के कि हरियाणा भेज के, कहीं नहीं हम जानबो न करिए। उ कुछ करो लेकिन ओकरा से तू फैला ही रही। अभी तो हमरा से बतिया करके गेलो है, एक खाचिया बुराई कर को तोर एक खाचिया, और नांदी रोज देखो इधर बेगू टांग के जाओ, उ कहाँ जाओ है? जा है चंदवा मिनिस्टर बने, और कहाँ जा है? मिनिस्टर बने जाओ तो कर खर्चावा सबे मिल करके दे है। हाँ हमनी कहला निंगोड़ी के खर्चा देवे दीदी, सब रख लेवे करके बापा गोटे थोपे, हमनी के एको धूर जमीन दिल के दीदी, और का है कि तोहनी शादी में खर्चा ना देवी तो यही वाला खेतवा बेच के बियाह कर देवा। एको धूर न खेत बिक तो छोटकी देखिया ही न खाली बुढ़वा के काहे सो जीता है, उ चांदवा के बेटिया नियन भाग ना न गेलो भाग, त तू फिर हमरा कहिए ओकर लछानिया में ना देखाइया। भाग जाए ना दीदी, हम देखा ही कैसे भाग आए, हम तो मनावे कि निंगोड़ी भाग जाए। जाहियो दीदी बड़ी भारी लगे थो। आबा आबा बाबा आबा आबा। हाँ हाँ ओकरे बांधे ला करे थी, जो लेकर के आओ। आवा ना पापा, खा ला ना, फिर खानवा ठंडा हो जीतो। अच्छा आवा ये बेटा, एक खुटवा गाड़ा ही जरा। आबा आबा बाबा आबा। हाँ हाँ चलाइए चलाइए, एकरा में बांध ने पहले। कहाँ बड़की गोइठा बेचे? हाँ दीदी गेली हल गोइठे बेचे। छोटकी अलग हो गलो से तो पूरा कमाल कर दिल को, पूरा दना दानी टा गिरा रहले, तू ना गिरे माही। हम कहाँ से गिरई दीदी, हमका पैसा गड़ के रख ले हलिया, उ तो निंगोड़ी गड़ के रख ले हला, ऐसे ही से दाना दान गिरा रहली है। काल मिलल से कहालियो कि साथे में जे पैसा गड़ के रख ले आनी से अब अलग हो गनी ता निकलही। का कोची दीदी, निंगोड़ी तो पैसा गड़ के रख ले हइया हला, ऐसी न केकरो बतिया सह हला, एको महीना ना होले, देखा तो इतना मनी ईटा गिरा लेलकै, कोची एकरा ही बरास गेलै। बाड़ी तो से बोला है, खाली कहालियो नहीं कि तोरे घरवा बनतो कि बड़को बड़की के बनतो, तनी ठरे कहो कि उराड़ी को हुब होते घर बनावे के, अभी तो मर्दानवा के मार करके बाहरे भेजल के कमा करके देते तब ने बनैता। से कहलो दीदी, बूटी घड़ी चौआ पर लौधा के चा रहले है, ओकर पचौंदिया हम गौर देबै, उ अभी भूलल है कहाँ। हे अब अपने में तो आने लड़ाई झगड़ा ना करिया बड़की, भल मातिया के मारल केने से केने तोरा काहियो देलियो, उ तो बड्डी तोर बुराई करे थलो है कि देख लेला दीदी एको महीना ना होला, छुए के छुए गोइठा बेचे जाए मर्दानवा कमाइला ओने भेज देलका, हेट सूझ गेले हेट। लड़ाई का दीदी आज लीला लगती लीला, देखिया है ना हमरा बारे में ऐसन ऐसन बात बोला, कोची हम केकरो घर भीख मांगले चलती आए। जाए न लड़े न, अब दोनों देने तो मचीसवा मरा लियो, बम्बा फूटो ताम ने। चला न सरपंच साहब, खाली 1 घंटा रहिया फिर तोहरा हम छोड़ दो। तोहरो बाजार लगा ई महीनवा में चमकले हो नहीं सरपंच साहब, एगो एने चलावो एगो एने बैठल हो, कने कने जीवा। ना ना पहले हमरा ही चले पर तो सरपंच साहब, हम 1 हफ्ता पहले से न कहले हियो कि हमरा ही एतवार के पंचायती है। एकरी बहन के एकदम पेराल जान लगा धनसर भाई, साला कने कने सरपंच में जीतियो के लिए हल, रोज तो पंचायती करती हो, आज एकर पंचायती कल ओकर पंचायती परसों ओकर पंचायती, 2 दिन सानो देखा ही नहीं बिनेश्वर भाई के पंचायती करली से 150 पीहू खाए तक ना दिल का काहे चाय पी ले, तो चाय पीबे कहूँ पंचायती हो भाई हो, और घर वाले एगो मेहरारू से रोज खोचर दे है निर्बंसा कोड़िया ठूठा नेता बन गए तो फिफिनी उड़ा चला है, और घर वाला कम के करता है। हाँ महाराज तने सरपंच है कि पचपौनिया जी जे पिए खाए पर पंचायती करवा, एक काम कर 5000 रुपया फीस बांधा जे देतो ओकरे पंचायती करिया। आप लगाए बानी पड़ते कहा कोची बड़ी तंग करा थी। आएंगे बुट्टी भैंस मारी, तू सब जगह हमार शिकायत के ले चलाएंगे, तू राजा तो हमरा खाए ला देले हही, आज तोरा पंजोर के मारबो। कहाँ हम तो शिकायतवा कर लियो है से तू गो भैया देवे वही, और तू हमें हर जगह शिकायतवा कर ले चले से हम ना कहिया। अगे बुट्टी तोरा पैसा के गर्मी होइल हाव। No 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 no. देखा आपने लापरवाही का नतीजा। आप भी अपने जीवन में बाल बच्चे को नहीं पढ़ाइएगा तो ये दिन आपको भी देखना पड़ेगा। जय हिंद।